जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हैप्पी तीज। आप जम्मो संगवारी मन ला तीजा पोरा त्योहार के बहुत बहुत शुभकामनाएं। और जितना भी सुहागन महिला हे, ओकर मन के सुहाग हमेशा अमर रहे और स्वस्थ रहे, मस्त रहे। भगवान शिव से, माता पार्वती से यही कामना है, यही दुआ करथों मैं हा। ठीक है, तो चलो संगवारी हो, आज हमन जाने वाला हन, पास में शिव खोड़ी के मंदिर है, जेमन आसपास के हरे तेमन जानत होही। तो मैं बहुत दिन हो गे गेच नहीं हूँ, शादी से पहले भी नहीं रहे हूँ, तो सोचत हन आज जाबो करके। तो मैं और माँ रेडी हो गए, मतलब सब कोई रेडी हो गए हन, पापा खाना खाथे, ओकर बाद फिर निकलबो। और आज मैं अपन माँ के साड़ी ला पहिने हूँ संगवारी हो, ये देखो, सादा सिंपल, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा है और मैं हा हैवी हैवी साड़ी ला हूँ, तो बाहर ट्रैवल करबे ना तो थोड़ा हल्का साड़ी पहिनबे तब अच्छा लगथे। तो ये वाला साड़ी पहिने हूँ और ओखर ब्लाउज भी है रेडीमेड वाले। तो बताहू कमेंट में आप मन ह कैसे दिखत हो तेला। और अभी मैं बाड़ी तरफ हवं संगवारी हो, अभी पूजा पाठ करे नहा धो के, ओकर बाद शाम को फिर से करबो। और बाजू वाले बड़ी मम्मी घर फुलेरा बांधथे तो वहाँ भी जाबो पूजा करे बर। तो चलो आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन, ठीक। तो संगवारी हो, फाइनली हमन निकल गए मंदिर जाए बर। देखो गाड़ी कौन? श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हो, निकल गए हमन हा शिव खोड़ी जाए बर। और कौन कौन ए तरफ के एरिया के मन शिव खोड़ी गए हो दर्शन करे बर, तेला कमेंट करके जरूर बताओ। बहुत दिन हो गए ना माँ गए नहीं हो, शादी के पहली भी ना एकदम छोटे छोटे रहे तब से गए हम। अभी मन तो जाते रहिथे, अब घर में गाड़ी हो गए तब कोनो मेहमान मन आथे, चलो घूम के आहू, ऐसे के चल देथे। लेकिन मैं हा ए बार चल देथन, इसे के दर्शन करके आबो करके। चलो फिर चलते हैं। जय जोहार हो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हमन जात हन शिव खोड़ी सबो झन। अब आज हम दोनों झन के व्रत है तीजा, तीजा उपवास के मिलथों। बाबू, जय जोहार संगवारी हो बोलो। जय जोहार बोलो पापा, जय जोहार संगवारी हो बोलो। जय जोहार संगवारी हो। चलो ठीक। तीजा पोरा के गाड़ा गाड़ा बधाई। ये देखो संगवारी हो गांव के नजारा। ये मोर सबसे बड़े वाले बड़े पापा घर है। किसके घर आई है? चलो चलते हैं। सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। सत्यम शिवम सुंदरम। संगवारी हो, हमन पहुंच गए शिव खोड़ी के मंदिर। देखो, काफी खूबसूरत है मंदिर के दृश्य ह। अउ अंदर चलथन, फिर शिवलिंग के आप मन ल दर्शन कराहूँ मैं ह। तो यहाँ पे ना बोलथे नहीं, मतलब धरती से ही उपजे है यहाँ के शिवलिंग ह। अउ जब उपजिस ना तो बहुत छोटे से रहिस हे, अउ अभी इतना बड़े हो गए हे, गोलाई मोटाई भी बढ़ गए हे, ऊंचाई भी बढ़ गए हे, तो बहुत अच्छा लगथे। बहुत ज़्यादा भीड़ रथे यहाँ पे सावन में, तो इतना भीड़, इतना भीड़, पैर रखे के जगह नहीं रहे। तो मोला भी बहुत दिन से इच्छा रहिस हे कि शिव खोड़ी जाते हूँ दर्शन करे बर करके, काबर कि शादी से पहले बहुत छोटे रहे ना, तो एक बार मेला भी लगथे वहाँ हर साल, तो वही टाइम गे रहेंव मैं हा। ओकर बाद सीधा अभी गे हूँ तीजा उपवास के दिन, तो बहुत अच्छा लगिस। वैसे भी हमन ला टाइम स्पेंड करना रहिस हे, तीजा उपवास के दिन खाली पीली रहिबे त अउ ज़्यादा बोर लगथे। ओकर से अच्छा चलो कहीं घूम के आथन अइसे करके। पास में ही 10-12 किलोमीटर में है शिव खोड़ी हा, बरहापुर से। तो हमन चले गेन वहाँ, बहुत झन सब्सक्राइबर बहिनी मन भी मिलिस, अच्छा लगिस हे ओकर मन से मिलके। अउ कोनो बहिनी मन से मैं मुलाकात नहीं कर पाए हूँ, तो मोला माफ़ी दहू, काबर कि बहुत झन पहचानत रहिस लेकिन बात नहीं करत रहिस हे। कमेंट में बताहू कौन कौन पहचानत रहे तेला, है ना। तो यहाँ पे देखो, हमन पूजा करत हन, जल चढ़ात हन, दूध दही सब लेगे रहेन, अभिषेक करे हन वहाँ पे। अब बहुत झन रहिस तो एकदम अच्छा से करत नहीं बनत रहिस हे, फिर भी करे हन, है ना। देखो, काफ़ी ज़्यादा भीड़ है। अउ सोमवार के दिन तो अब आजकल जब से प्रदीप मिश्रा जी आए, तब से शिव जी के मंदिर मन में भीड़ ही लग गे। अउ सोमवार के तो अउ भी ज़्यादा भीड़ रहिथे। अउ वो दिन उपवास के दिन सोमवार ही पड़े रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस। अउ ये सब वीडियो ह संगवारी हो मोर लेट से एकर सेती आवत हे, काबर कि नेट प्रॉब्लम चलत रहिस ना, अभी बारिश होत रहिस तो वाईफाई के तार कट चुके रहिस हे, त ओखर वजह से वीडियो ला सही टाइम में नहीं दे पात रहेंव। वैसे भी मैं ह गाँव चले गे रहेंव मोबाइल ला लेके, तो मोला एडिटिंग वगैरह भी नहीं आवे, तो आए के बाद मैं एक एक ठोक वीडियो ला अपलोड करवात हूँ। तो चलो आप मन देखो, एंजॉय करो। देखो काफ़ी बड़े हो गए हे शिवलिंग ह। आप मन के तरफ भी होही, अगर जमीन से निकले वाले शिव जी, तो आप मन के तरफ भी बढ़त होही। बहुत जगह के शिवलिंग ह इसने बाढ़थे, अउ एला तो मैं अपन आँख से ही देखे हूँ। शिवलिंग ह बहुत छोटे रहिस हे जब निकलिस धरती से रहिस, लेकिन अभी देखो कितना विशाल रूप ले ले हे। काफ़ी अच्छा लगिस, एकदम अच्छा लगिस संगवारी हो। देखो बाबू भी यहाँ पे नारियल चढ़ाथे, पूरा पूजा पाठ के विधि बाबू सब ला जानथे, दूध दही शक्कर सब चढ़ाना हे कहिके। तो यहाँ पे नीचे में, ऊपर में नहीं रखा हुआ शिवलिंग में नारियल, तो नीचे में रखा थे वो। माँ, पापा, मैं अउ मोर भाई अउ बाबू, पाँच झन गे रहेन हमन ह। बहुत अच्छा लगथे। अउ वहीं पास में ना एक जगह और 12 से ज्योतिर्लिंग के निर्माण हुए, तो वहाँ भी गे रहेन अछोली गाँव। तो यहाँ पे माँ और बाबू नंदी के कान में कुछ विश मांगत हे, कुछ बोलत हे। बाबू तो हर जगह, मतलब शिव जी के मंदिर जाथे ना, तो नंदी के कान में कुछ ना कुछ बोल के ही आथे। और यहाँ पे देखो मंदिर के दृश्य, गणेश जी हे, कार्तिक जी हे, माता पार्वती हे, सब कोई पूजा करत रहिस हे अपन अपन सुहाग के रक्षा के लिए वरदान मांगत रहिस हे। तो यहाँ पे मिली सब्सक्राइबर बहनी। सब्सक्राइबर दीदी से मुलाकात हो गई संगवारी हो, आप मन भी मिलो। देखो, हमन शिव खोपड़ी के शिव मंदिर आए हन। काफी ज्यादा भीड़ है, सब तीजहारिन दीदी बहनी मन आए हैं दर्शन करे बर। दर्शन हो गए संगवारी हो, अब हमन जाथन घर। चलो, क्या जला रही है हमने पत्थर से, गरम पत्थर से। संगवारी हो, ये देखो, फाइनली मैं रेडी हो गया पूजा करे बर जाए बर, है ना। फुलेरा बाजू वाले बड़ी मम्मी मन के घर में बांधथे, तो वहीं जात हन पूजा करे बर। तो देखो, मैं पूरा 16 श्रृंगार करे हूँ। कैसे लगत हूँ, तेल कमेंट में जरूर से बताओ, है ना। माँ भी तैयार हो गई। माँ के आज थोड़ा तबीयत ठीक नहीं है, बुखार आत हे एकदम। और ये देखो, मोर छोटी से बेबी, ये भी तैयार है। संगवारी हो, नेहा के गुड़िया, ऐसे पाना। ए लाडो, इधर देखो। नहीं देखो, ऐसे पा, ऐसे, ऐसे गोदी। हाँ। नानसी। ये देख बाबू, पाएगी बाबू, पाएगी, ले पा। चल, कैसे पाबे, ले पा। यहाँ पे फुलेरा, आप मन भी दर्शन करो। सब कोई आहे चाची। हो रही है बाबू। हेलो। गंजावत हे, गर्मी घलो है ना एकदम गर्मी। नहीं करूँगी बाहर से बाबू, नहीं करवाऊंगी बोले। शिवाय नमस्तुभ्यं। हैप्पी तीज संगवारी मन ला। संगवारी हो, पूजा पाठ हो गई कंप्लीट, अब जाते हैं घर। संगवारी हो, ये देखो बाबू अपन नानी के हाथ में मेहंदी लगावत। बाबू बनाए है सही में? हाँ बाबू, तू बनाई है? हाथ ला पकड़ना एक हाथ में, हमें नानी के हाथ ला पकड़ एक हाथ से। हाँ, और एक हाथ से लगा। संगवारी हो, आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला वीडियो पसंद आए होही। एक बार फिर से आप जम्मो संगवारी मन ला हरितालिका तीज के बहुत बहुत बधाई हो। ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।